अस्सलाम वालेकुम नाजरीन, वेलकम टू माय चैनल नॉलेज बाय रज़िया। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे और अल्हम्दुलिल्लाह मैं भी अल्लाह के करम से बहुत अच्छी हूँ, खुश हूँ। और आप सबसे भी दुआ की गुजारिश है कि जब भी दुआ करें दुआओं में ज़रूर याद रखें। हमारा आज का टॉपिक है तालीम यानी कि जैसे फ़ज़ाइल आमाल है, हमें रोज़ इसकी तालीम अपने घर में करनी चाहिए। जैसा कि हमारे नबी हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आप सब ज़रूर एक बार दरूद शरीफ पढ़ लें। उन्होंने बताया है कि तालीम बहुत ज़रूरी है, इससे हमारे बच्चों में दीन आएगा, हम लोगों का ईमान मजबूत होगा। और जैसा कि हम सब आजकल जानते हैं कि हमारी लाइफ आजकल बहुत ज़्यादा बिजी है और किसी के पास इतना टाइम नहीं है कि जो आधा घंटा 30 मिनट लेकर के बैठे बच्चों को बताए या तालीम करे। वैसे तो करना ही चाहिए, लेकिन उसमें से हमारे पास एक और किताब है, ये है वो हमारी किताब, आप देखिए, सिर्फ 5 मिनट का मदरसा। ये आपको कहीं भी आसानी से मिल जाएगी, किसी भी ऐसी शॉप में जहाँ पर कुरान वगैरह मिलते हैं या किताबें मिलती हैं हदीस की, आप इसको ले सकते हैं। तो अगर 5 मिनट भी हम अपने घर का मामूल बना लें तालीम का और उसको ले करके बैठें तो इंशाअल्लाह इसका असर हमारी जिंदगियों पे, हमारे बच्चों पे ज़रूर होगा। तो चलिए आइए आज हम इसकी तालीम शुरू करते हैं। इसमें 10 टॉपिक होते हैं टोटल और इसमें तिब्बे नबी से इलाज है और उससे दुनिया के बारे में है, आखिरत के बारे में है, काफ़ी सारी चीज़ें हैं, वाक़यात वगैरह भी ऐड हैं। तो आप इसमें से रोज़ पढ़िए, इससे आपको मालूमात भी होगी और हमारी ज़िंदगी में भी हम इससे बहुत सारा बेनिफिट हासिल कर सकते हैं। तो चलिए आइए शुरू करते हैं और आप सब भी इसके बारे में जानिए और इसको समझिए। शुरुआत करने से पहले दोस्तों मैं आपसे ये बताना चाहती हूँ कि इस बुक में आपको जो हमारे उर्दू मंथ्स होते हैं उसके हिसाब से और हर डेट के हिसाब से, उर्दू तारीख के हिसाब से रोज एक दर्स पढ़ना होता है और इसी तरह से इसमें होता है। जैसे कि हमारे उर्दू में चल रहा है ये वाला मंथ जो सितंबर है, ये चल रहा है रबीउल अव्वल और आज डेट है, चांद की मतलब तारीख है 21। तो आज हम इसी की तिलावत करते हैं, इसी की तालीम करते हैं। तो चलिए आइए शुरू करते हैं। अल्लाह की कुदरत, सूरज की तूफानी लहरें। जैसे इसमें अल्लाह की कुदरत पे भी गौर करने के बारे में कहा जा रहा है। अल्लाह ताला ने सूरज को एक जबरदस्त आग का गोला बनाया है जो रोशनी के साथ हमें गर्मी भी मुहैया करता है, लेकिन कभी कभी सूरज के अंदर खतरनाक किस्म की लहरें भी उठती हैं। देखिए अल्लाह ताला की क्या कुदरत है कि उसने एक आग का गोला बनाया है, वो गर्म भी बहुत ज्यादा होता है लेकिन उसमें आग की लहरें भी उठती हैं, हत्ता कि तूफान आता है। अगर वो लहरें जमीन पर बरसने वाले जानदारों पर पड़ जाएं तो सबको हलाक कर डालेंगी। इतनी ज्यादा गर्म होती हैं वो लहरें, सूरज में इतनी गर्मी होती है। यहाँ कहा जा रहा है कि अगर वो लहरें जमीन पर बसने वाले यानी कि वो चाहे चरिंद परिंद हो, चाहे इंसान हो, जानवर हो, उस पे अगर जानदारों पे पड़ जाएं तो सबको हलाक कर डालेंगी। मगर अल्लाह ताला अपनी कुदरत से उन शाओं और लहरों को जमीन के ऐसे इलाके की तरफ मोड़ देता है जहां पर आबादी नहीं होती। इन हलाक करने वाली शाओं का गैर आबाद इलाकों की तरफ मुंतकिल करना अल्लाह की जबरदस्त कुदरत है। अब आप यहाँ पर इस बात से देख लीजिए कि अल्लाह ताला किस कदर कुदरत रखने वाले हैं, किस कदर ताकत रखने वाले हैं और हम बंदों पर कितनी रहमत करने वाले हैं। वो चाहें तो हम पर इस लहरों को डाल करके हमें अजाब में मुब्तला कर दें, लेकिन वो ऐसा नहीं करता है। वो अपनी रहमत से इन लहरों को किसी और जानिब मोड़ देते हैं। ये यहाँ पर बताया गया है। अब नंबर 3 वाकया इसमें है एक फर्ज के बारे में, रुकू और सजदा को अच्छी तरह से करना। जल्दबाजी में लोग नमाज पढ़ लेते हैं, अच्छी तरह से रुकू नहीं किया, अच्छी तरह से सजदा नहीं किया, तो इससे हमारी नमाज मुकम्मल नहीं होती है। हमें इसका बहुत ख्याल रखना चाहिए। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, वो नमाज सही नहीं जिसमें आदमी रुकू सजदा ठीक से नहीं करता।
اس لیے ہمیں رکوع اور سجدے کا اچھی طرح دھیان دینا چاہیے. جن لوگوں کو نماز نہیں آتی ہے یا جلدی پڑھتے ہیں تو وہ اپنی نماز پہ دھیان دے، اپنے سجدے پہ، اپنے رکوع پہ دھیان دے اور جیسا حکم ہے اسی طرح سے اس کو ادا کریں. نمبر 4 ایک سنت کے بارے میں، مصافحہ سے پہلے سلام کرنا. حضرت جندب رضی اللہ عنہ سے روایت ہے کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی عادت شریفہ تھی کہ جب بھی آپ صلی اللہ علیہ وسلم اصحاب حضور سے ملتے تو سلام کے بغیر مصافحہ نہیں کرتے. یعنی کہ ہمیں پہلے سلام کرنا ہے، اس کے بعد مصافحہ کرنا ہے. بہت سے لوگ ہوتے ہیں کہ پہلے مصافحہ کر رہے ہیں پھر سلام کر رہے ہیں، لیکن پہلے آپ سلام کریے اور اس کے بعد مصافحہ کرنا چاہیے. ایک گناہ کے بارے میں، دنیا کے لیے علم دین حاصل کرنا. آج کل لوگ کیا ہے، علم کیوں حاصل کر رہے ہیں، ایجوکیشن کیوں لے رہے ہیں، کیوں جا رہے ہیں؟ کیونکہ وہ اپنا فائدہ دیکھ رہے ہیں کہ ہمارا اچھا کریئر بن سکے، ہم اچھا کما سکے اور ہم جو مطلب ابراڈ چلے جائیں، زیادہ سے زیادہ پیسہ آئے، میرا لائف اسٹیٹس اچھا ہو، ایسا کر رہے. لیکن اس میں یہ بتایا کہ یہ گناہ ہے. آپ دنیا کے لیے تو کریے لیکن اس کے ساتھ ساتھ اپنے دین کا بھی خیال رکھیے. تو چلیے سنتے ہیں. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا، وہ علم جس سے اللہ کی رضا حاصل کی جاتی ہے، یعنی قرآن و سنت کا علم، اگر اس کو کوئی شخص دنیا کی دولت کمانے کے لیے حاصل کرے تو وہ قیامت کے دن جنت کی خوشبو سے بھی محروم ہوگا. استغفر اللہ. دیکھیے کتنی بڑی بات کہی جا رہی اس میں کہ اگر دنیا کی خوشنودی کے لیے علم حاصل کرتا ہے تو وہ بہت جنت کی خوشبو سے بہت دور ہوگا، محروم رہے گا بلکہ. تو ہمیں کیا کرنا ہے، علم کو حاصل کریے، دنیا کے لیے بھی اور اس کو دین کے لیے بھی اپنا استعمال کرنا چاہیے. مطلب نیت ہماری یہی ہونا چاہیے پہلے کہ اگر ہم کوئی چیز سیکھ رہے ہیں تو اس سے مطلب اللہ کیسے راضی ہوگا ہماری اس چیز سے. ہمیں زیادہ سے زیادہ کوشش اللہ کو راضی کرنے کی ہے. آخرت کے بارے میں، دوزخیوں کی حالت. قرآن میں اللہ تعالیٰ فرماتا ہے، بے شک جہنم ایک گھاٹ کی جگہ ہے جو سرکشوں کا ٹھکانہ ہے، جس میں وہ بے انتہا زمانوں پڑے رہیں گے اور اس میں نہ تو وہ کسی ٹھنڈک یعنی راحت کا مزہ چکھیں گے اور نہ پینے کی چیز کا سوائے گرم پانی اور پیپ کے، اور ان کو پورا بدلہ ملے گا. اللہ تعالیٰ ہم سب کو اپنی رحمت سے معاف کرے اور ہمارے گناہوں کو معاف کرے. ہمیں اپنے ساتھ ساتھ تمام امت مسلمہ کے لیے بھی دعا کرنی ہے. واقعی دوزخ ایک بہت بری چیز ہے، ہمیں اس سے بچنا ہے، ہمیں اپنی آخرت کی فکر کرنی ہے اور زیادہ سے زیادہ یہ دیکھنا ہے کہ ہم اللہ کو کیسے راضی کر سکتے ہیں. اس لیے میں کہہ رہی ہوں میرے بھائی بہن جو بھی ہم کو سن رہے ہیں، میں چاہتی ہوں اپنے گھروں میں زیادہ سے زیادہ اس کی تعلیم کریں، اپنے آنے والی نسلوں میں دین لائیں. یہ تو یہاں پر چھوٹا سا ایک ٹاپک تھا جو میں نے 2-3 پوائنٹ آپ کے ساتھ ڈسکس کر دیے ہیں، لیکن پراپر اس کو آپ کو اپنے گھر میں پڑھنا ہے، اپنے بچوں میں دین کو لانا ہے اور جن بھائیوں بہنوں کو معلومات نہیں ہے ان کو بتانا ہے. اسی کے ساتھ یہ چھوٹی سی میرا تعلیم دینے کا سلسلہ میں یہیں پہ روک رہی ہوں اور انشاءاللہ آگے بھی آپ کے ساتھ کچھ شیئر کرتی رہوں گی اس طریقے کی ویڈیوز. اور آپ سب سے گزارش ہے کہ دعاؤں میں یاد رکھیے. تب تک کے لیے السلام علیکم.